बड़ी शैल बौंसरी दी धुन बज्जा दी ऐ पिच्छे, ते में सनान लगी आं दो बोल। हो चल संगते मां दे, हो चल संगते मां दे दर चलिए। आ, चिट्ठी मां दे मंदर तू आई होई ऐ, मेरी मैया चंडी रानी दी। केई दिना तू आस लगाई होई ऐ। हो जेड़े जान मैया दे द्वारे, सबना दे काज सवारे। जेड़े जान मैया दे द्वारे, सबना दे काज सवारे। लक्खें दे व्यूज ते कमेंट। आओ, इस बेटी आस्तै बी जोरदार तालियां। इ'नें गाना अज्ज तुं'दे आस्तै। जयकारा चंडी मैया दा, बोल सांचे दरबार की जय, सांचे दरबार की जय। और मिगी लगदा कि चैनल वन दे जिन्ने बी दर्शक असेंगी दिक्खा करदे न, उं'दे डुग्गर दी एह् पावन धरती टोप, जेह्ड़े अंध्यारे दे कन्नै ढके दा सूरज दी निक्की निक्की रोशनी ते धुंध ने इसगी अपना होर आकार देइयै खूबसूरत बना दा। अस कोटि कोटि नमन करदे आं, कोटि कोटि प्रणाम करदे आं इस पावन धरती गी। सभनें शा पैह्लें सारें गी मेरी तरफ दा जय माता दी। और अज्ज टोप मेला ऐ, शिव गली च आई ऐ। अभी हम उधमपुर के सब डिवीज़न रामनगर के शिव गली में हैं और ये डुड्डू बसंतगढ़ के अंदर ही आता है। और हमारे साथ में यहाँ के जो है फेमस सिंगर है, जम्मू कश्मीर के ऐसे फेमस है, लेकिन यहाँ इनका जो है बर्थ प्लेस है, रुमालो राम जी और सरस भारती, जिसे पूरा डुग्गर देश जो है जानता है और ये फेमस है अपने गानों के प्रति जो है, चाहे रुमालो राम जी की बात करें, चाहे जो है सरस भारती जी की बात करें, अपने गानों के जरिए जो है पूरे डुग्गर डोगरी के लोगों के दिलों में बसते हैं। और चैनल वन के ऊपर जो है बातचीत करने के लिए हैं, स्पेशल कवरेज पे चैनल वन जो है जम्मू से निकला था। और अभी हम जो है शिव गली में हैं और आप ये देख सकते हैं भव्य मंदिर के बाहर हम अभी हैं। यहाँ पर माता रानी का एक बहुत बड़ा जो है मेला अभी चल रहा है और यात्रा जो है डिफरेंट प्लेसेस से आई है, चाहे उनकी बात करें, डोडा की, भद्रवाह करें, ये चिनाब वैली रीजन से और भी बाहर से लोग आए। चलिए, ज़्यादा बात ना कर रहे, जो है आर्टिस्ट से बात करते हैं, जो हमारे रुमालो राम जी हैं, बहुत पुराने आर्टिस्ट हैं और रेडियो के माध्यम से या डीडी काशिर या डीडी प्रोग्राम्स की वजह से जो है आप इनको जानते होंगे, टीवी में देखते हैं। स्वागत है सर आपका। शुक्रिया जी चैनल वन दा। और तुंदे राहें डुग्गर दे देश देश प्रदेश बिच, ओह्दे कन्नै कन्नै बाह्रलियें बादशाहियें बिच बी बैठे दे मां डोगरी दे लाल प्यारे, सारें गी मेरी तरफ दा जय माता दी। शुक्रिया जी चैनल वन दा। और तुंदे राहें डुग्गर दे देश देश प्रदेश बिच, ओह्दे कन्नै कन्नै बाह्रलियें बादशाहियें बिच बी बैठे दे मां डोगरी दे लाल प्यारे, सारें गी मेरी तरफ दा जय माता दी। अ'ऊं इक जरूर जयकारा लागा, बोल चंडी माता रानी महामाई का, बोल सांचे दरबार की, बोल सांचे दरबार की। डुग्गर दी एह् पावन धरती टोप, जेह्ड़े अंध्यारे दे कन्नै ढके दा सूरज दी निक्की निक्की रोशनी ते धुंध ने इसगी अपना होर आकार देइयै खूबसूरत बना दा। अस कोटि कोटि नमन करदे आं, कोटि कोटि प्रणाम करदे आं इस पावन धरती गी, मां चंडी दे दरबार च। एह् मां चंडी दे दरबार दा मेला परंपरें दा, साढ़े बजुर्गें दा बेल्ले दा चलदा आवा करदा। दूर दूर दा शरधालु जेह्ड़े न, चाहे ओह् डोडा, भद्रवाह, किश्तवाड़ होऐ, हिमाचल होऐ, चाहे बनी बसोहली, रामनगर, उधमपुर दे कन्नै कन्नै रियासी भमाग होऐ, उस पासे दा एह् सारे शरधालु आइयै मां दे चरणें च आशीर्वाद प्राप्त करदे, अपनियां मनें दियां मुरादां पूरियां करदे। ते कलाकार लोक बी दूर दूर दा आए दे, कोई बंसरी दे जरिए, कोई बिगुल दे जरिए, कोई नसिंगी दे जरिए माता रानी दा त्रिशूल लेइयै, छड़ी लेइयै माता रानी दे चरणें च अपनी अपनी हाजरी प्रवान करा करदे न। एह्दे कन्नै कन्नै सरकार बी इस मेले गी खूबसूरत बनाने आस्तै जिला एडमिनिस्ट्रेशन जेह्ड़ी ओह् बड़ी वचनबद्ध ऐ। एसडीएम डुड्डू ते एसडीएम बसंतगढ़, ओह्दे कन्नै गै दौनीं एरिये दे तहसीलदार साहब, वाइस चेयरमैन उधमपुर जेह्ड़ियां जूही मन्हास जी, उं'दे कन्नै डीडी काउंसल दे किश मैंबर बी इत्थै इस मेले दी शान गी बधाने आस्तै आए दे आं। ते कलाकारें दी गल्ल करां, रुमालो राम ते साथियें पिछले 3 साल पैह्लें इक प्रण पाया हा कि माता रानी तुं'दे दरबार च अस हाजरी लुआने दी कोशिश करगे आं, की जे साढ़ियां मनै दियां मुरादां पूरियां होआ करदियां। रुमालो राम ते साथी, बेटी सरस भारती, सुभाष ब्राह्मणु जी, उं'दे कन्नै बाबू राम जी, देसराज जी, रवि कुमार जी, एह् सारे जेह्ड़े डुग्गर दे कलाकार न, जि'नें मां बोली गी देश दे कन्नै कन्नै विदेशें बिच बी पजाया, ओह् अज्ज सारे इस पावन धरती उप्पर अपनी अपनी प्रस्तुति देइयै माता रानी दे चरणें च अपनी हाजरी प्रवान करदे न। तुं'दे माध्यम कन्नै अस इक्कै गल्ल आखगे, अपनी सरकार गी विनती करदे आं, आओ सारे जने मिलियै इस थाह्रा दा विकास करी लैचै, इस थाह्रा दी बढ़िया तरक्की होई जा, तां जे दूर दूर दा आए दे शरधालु जेह्ड़े उं'दे बौह्ने आस्तै अच्छा स्थान बनी जा, पीने आस्तै पानी दी अच्छी सुविधा होऐ, बाथरूम दी अच्छी सुविधा होऐ, तां जे टूरिज्म दा बढ़ावा होई सकै और इस पवित्र थाह्रा दा आशीर्वाद लेइयै हर परिवार जा और अपनियां मनै दियां मुरादां पूरियां करै। हां, सिड़क बल्लें बल्लें पक्की होआ करदी, पर इत्थै मती जरूरत ऐ सरकार दी होर नजर पाने आस्तै। तुं'दे माध्यम कन्नै अस इक होर संदेश देना चाह्न्ने आं हर परिवार गी कि जदूं तक हर परिवार दा बच्चा अच्छा पढ़ी निं जाग, जदूं तक हर परिवार दा बच्चा खेलें ते योग कन्नै निं जुड़ग, जदूं तक हर परिवार दा बच्चा नशे कोला दूर निं रौह्ग, ते उस एरिये दी, उस परिवार दी बेहतरी नेईं होई सकदी ऐ। उस एरिया बिच साढ़े उच्चे उच्चे प्हाड़ें पर बड़े देव स्थान न और अस श्रद्धापूर्वक उ'नेंगी मनदे आं, पर अस माता रानी दे अग्गें बी विनती करदे आं कि अज्ज दे नौजवानें गी नशे कोला बचाया जा, अज्ज दे नौजवानें गी पढ़ाई आह्ले पास्से गी ते खेलें आह्ले पास्से गी लाइयै साढ़े समस्त डुग्गर दा, डुग्गर दे कन्नै कन्नै पूरे समस्त देश दा नांऽ उच्चा करियै अस अपने भारत गी समूचा विकास दी राह उप्पर लेई चलचै, अपने सरकारें दे दस्से दे रस्ते उप्पर चलचै, तां जे साढ़े देश दा बढ़िया विकास होई सकै। एह्दे बाद बेटी सरस भारती जी। तो देख सकते हैं कितना खूबसूरत तरीके से बोल रहे थे कि मुझे भी मौका नहीं मिला बीच में पूछने का कुछ। चलिए, क्योंकि सारी बातें जो है इन्होंने कर दी है। हमारे साथ में सरस भारती जी हैं, इनसे भी बात करेंगे। सर, आज कैसा लगा आपको जो है अपने एरिया में आकर अपने लोगों के सामने जो है परफॉर्मेंस दी? सभनीं शा पैह्लें सारें गी मेरी तरफ जै माता दी। और अज्ज टोप मेला ऐ, शिव गली च आई ऐ। अगर माता रानी दे दरबार च तुस पुज्जी गेदे ओ ते इत्थै आइयै जयकारा निं लाया, ते मिगी लगदा ऐ कि कुसै बी चीज दी शुरुआत जेह्की ओह् शैल निं होई सकदी ऐ। जयकारा चंडी मैया दा, बोल सांचे दरबार की जय, सांचे दरबार की जय। ते कुसै बी गल्ल गी शुरू करने शा पैह्लें में दो लाइनां इक भजन दियां गाना चाह्न्नी आं। और मिगी लगदा कि चैनल वन दे जिन्ने बी दर्शक असेंगी दिक्खा करदे न, उं'दे कोला उम्मीद बी करने आं कि तुस जो सुनेहा, जो मैसेज मेरे पिता श्री श्री रुमालो राम होरें दित्ता ऐ, तुस लोकें कन्नै सांझा बी करगे ओ, इं'दे पर अमल बी करगे ओ, ते अमल दे कन्नै कन्नै तुस जरूर आले दुआले दी सोसाइटी गी दिखदे होई आले दुआले दे लोकें गी समझागे बी ओ। ते लाओ, बड़ी शैल बौंसरी दी धुन बज्जा दी ऐ पिच्छें, ते में सनान लगी आं दो बोल। हो चल संगते मां दे, हो चल संगते मां दे दर चलिए। आ चिट्ठी मां दे मंदर तू आई होई ऐ, मेरी मैया चंडी रानी दी। केई दिना तू आस लगाई होई ऐ, हो जेड़े जान मैया दे द्वारे, सबना दे काज सवारे। जेड़े जान मैया दे द्वारे, सबना दे काज सवारे। मेरी मैया चंडी रानी, मेरी मैया चंडी रानी, लक्खां दे कष्ट सवारे। मां करदी बेड़ा, मां करदी बेड़ा पार ओदा। ओ, जिना प्रीत मैया नाल पाई होई ऐ, मां करदी बेड़ा पार ओदा। ओ, जिना प्रीत मैया नाल पाई होई ऐ। ते जि'यां तुसें पुच्छेआ कि इत्थै आइयै कनेहा लग्गेआ, एह् साढ़ा अपना घर ऐ और घर च जो प्यार, जो आदर सम्मान थ्होंदा ऐ, मिगी लगदा तुस कुतै बी चली जाओ, ते उस प्यार दी कुतै ना कुतै कमी रेही जंदी ऐ। लेकिन तुस जिसलै अपने ग्रां पिंडै च जंदे ओ, चाहे ओह् कोई बी ग्रां ऐ, तुस रियासी आह्ले पासै चली जाओ, बनी आह्ले पासै चली जाओ ते अपने डुड्डू बसंतगढ़ पुज्जी जाओ, जो इत्थूं दे लोकें दा प्यार ऐ, जो अपनापन ऐ, जो इं'दा आशीर्वाद ऐ, मिगी लगदा अस देश विदेश दियां चाहे जिन्नी बड्डियें स्टेजें उप्पर बी चली जागे ओ ना, ओह् अपनापन, ओह् आदर सम्मान तुसेंगी जो घर थ्होंदा ऐ, जो अपने लोकें कोला थ्होंदा ऐ, ओह्दी कमी रौंह्दी ऐ। ते मिगी लगदा कि इत्थै आइयै में माता रानी दे अग्गें इ'यै अरदास करनी आं, इ'यै प्रार्थना करनी आं कि जो बी मनुष्य अपनी जिंदगी च कोई करना चांह्दा ऐ, जिस बी क्षेत्र च जाना चांह्दा ऐ, खासकर में बच्चें दी गल्ल करां, कुड़ियें दी गल्ल करां, नौजवानें दी गल्ल करां, ओह् अपनी जिंदगी च किश बी करना चांह्दे न, मिगी लगदा कि माता रानी उ'नेंगी खाल्ली निं मोड़ग, पर ओह्दे कन्नै तुं'दी अपनी मेह्नत, थुआढ़े गुरुएं दे आशीर्वाद, थुआढ़े मां प्यो दा जो सलाह थ्होंदी ऐ, जो रस्ता थ्होंदा ऐ, ओह्दे अनुसार चलना पौंदा ऐ और ओह्दे कन्नै कन्नै मेह्नत करनी पौंदी ऐ। और इत्थै तुस दिक्खा 'रदे ओ कि सिर्फ रमालो राम ते साथी गै नेईं, होर बी मते हारे कलाकार आए दे न और उभरदे कलाकार इत्थुआं दे। में चाह्न्नी आं तुस सारें गी सपोर्ट करो, साथ देओ ते उं'दे जो गाए दे गीत न, और जरूरी निं ऐ जो कलाकार ऐ, जो कुसै बी क्षेत्र च कोई कार्यक्रम होआ करदा ऐ, कोई कम्म करा करदा ऐ, कोई बी नौजवान, तुं'दे साथ दी जरूरत म्हेशा रौंह्दी ऐ। तुस अपना साथ बनाइयै रक्खो और बस इ'यां गै अपना आशीर्वाद देओ। सारें गी मेरे पासेआ जै माता दी, जै डुग्गर, जै मां डोगरी। और बड़ी खुशी एह् होंदी ऐ कि टोप मेले च जो यात्रा होंदी ऐ, जो शरधालु होंदे न डोडा भद्रवाह दे, उ'नेंगी बी मेरे पासेआ सारें गी जै माता दी। हां, ते कुड्ड दिक्खो पिच्छें बज्जा 'रदा ऐ ते मेरा दिल हा दस्से ते नच्चने गी मन करा 'रदा ऐ। ते सारें गी जै माता दी, जै डुग्गर, जै मां डोगरी। ये देख सकते हैं, ये सरस भारती हैं और ये रमालो राम जी हैं। इनका कंट्रीब्यूशन जो है वो डोगरी को प्रमोट करने में कहीं रहा है और अभी भी मॉडर्न ज़माने की ओर जो है सभी यूथ जो है जा रहा है, लेकिन कहीं ना कहीं सरस भारती जी की यूट्यूब के ऊपर जो वीडियोज़ आती है उससे देखकर जो है कहीं ना कहीं जो आज मॉडर्निस्ट बन रहे हैं वो लोग जो है डोगरी को गुनगुनाते हैं, डोगरी के ऊपर जो है नाचते गाते हैं और स्टेटस इंस्टाग्राम, फेसबुक हर जगह पे डालते हैं। और वो इनके कारण ही, क्योंकि डोगरी को प्रमोट करने में बहुत सारे लोग काम कर रहे हैं और कहीं ना कहीं जो डोगरी के लिए जिसको छोड़ के सभी जा रहे थे, आज सभी लोग उसको अपना रहे हैं, क्योंकि आर्टिस्ट जो है वो दिल में जगह बनाते हैं और इन्होंने जो है लोगों के दिलों में, डुग्गर के जितने भी देशवासी हैं उनके दिलों में जो है जगह बनाई है। और अभी हमारे साथ में थे बातचीत करने के लिए। देख सकते हैं कि अभी जो है यहाँ पर कितना मेला लगा हुआ है और सारे लोग जो है, देख सकते हैं कितने लोग जो है इनको सुन रहे थे अभी तक। और ये शान है हमारे जम्मू कश्मीर की। और भद्रवाही की बात करूँ तो भद्रवाह के अंदर जो कुड्ड डांस लगता है, डक्कू डांस जो है अभी यहाँ पर जो है लगेगा और सभी संगत जो है, सभी श्रद्धालु जो है यहाँ पर जो है डक्कू डांस जो है करेंगे। तो साथ में देख सकते हैं रुमालो जी से भी मैं जो है रिक्वेस्ट करूंगा कि आप भी जरा, सरस मैम, आप भी जरा थोड़ा दो तीन जो है। असें मिगी पूरा दिन औंदा ते भद्रवाह दी संगत जे अग्गें अग्गें करे ते में जरूर फॉलो करगी आं। आओ मेरे कन्नै करी लैचे। देख सकते हैं कि फोटोग्राफ भी यहाँ पे, आप देख सकते हैं कि फोटोग्राफ भी जो है, जो भी इनके फैंस हैं वो ले रहे हैं यहाँ पे आके। ये देख सकते हैं बाबू राम जी जो हैं सामने, जो एनवाईसी के प्रोटेस्ट में जो है आगे थे सबसे, और वो भी यहाँ पर परफॉर्मेंस करते हुए। ये देखिए, लाइव परफॉर्मेंस जो है आप देख सकते हैं, चैनल 1 के ऊपर जो है डांस जो है अभी चल रहा है, कुड्ड डांस, डक्कू डांस जो है परफॉर्म कर रही है सरस भारती जी और रुमालो राम जी। पठानिया साहब, तो आप देख सकते हैं आरएस पठानिया साहब भी जो है यहाँ पर आए हुए हैं। तो ये देख सकते हैं कि भद्रवाही कुड्ड जो है अभी यहाँ पर और डक्कू डांस यहाँ पर होगा। और ये देख सकते हैं कि डक्कू के जितने भी भद्रवाही लोग यहाँ पर जो हैं अभी जो है सरस भारती जी के कदमों को जो है, जिन्होंने जो है मजबूर कर दिया जो है ये डांस करने में, ये नृत्य करने में, वो ये धुन है। और ये धुन आप देख सकते हैं कि अभी यहाँ पर बज रही है और जो है पैर जो है थिरक रहे हैं। सरस भारती जी के पैर जो है, आप देख सकते हैं कि डक्कू डांस के ऊपर जो है परफॉर्मेंस हो रही है सरस भारती जी की, अभी देख सकते हैं। डक्कू नृत्य की एक अपनी मान्यता है। जिस तरीके से वासुकी नाग जी ने पूरे विश्व में जो है इस डक्कू की पहचान बनाई, और यही पहचान भद्रवाह डोडा के एरिया की है कि वहाँ का कल्चर जो है पूरे हिंदुस्तान के अंदर आज अगर जो है ये नृत्य दर्शाया जाता है तो ये वासुकी जी महाराज जो है नाग देवता वहाँ के, उनके कारण जो है पूरे विश्व में उन्होंने जो है इस नृत्य को जो है दर्शाया था। और देख सकते हैं कि यहाँ पर ये लाइव जो है आप देख सकते हैं। तो दीजिए सुरेंद्र परिहार को इजाज़त, कैमरामैन रघु के साथ चैनल वन के लिए। और ये एक बार फिर से मैं रघु को रिक्वेस्ट करना चाहूँगा कि एक बार फिर से पूरा दृश्य दिखाएं, किस तरीके का दृश्य है यहाँ पर। और माता रानी के दरबार में हर एक श्रद्धालु जो है यहाँ पर आकर जो है अपनी मनोकामनाएं पूरी करने के लिए यहाँ पर जो है आए हुए हैं। और अभी यहाँ पर डक्कू डांस जो है हो रहा है, कुड्ड जिसको कहते हैं भद्रवाही में और सराजी में जिसे डक्कू कहते हैं। और ये एक लोकप्रिय जो नृत्य है वो दर्शाया यहाँ पर जा रहा है और हर जगह पर जो है दर्शाया जाता है। दीजिए सुरेंद्र परिहार को इजाजत। जय माता दी। कमेंट बॉक्स में लिखना ना भूलें, जय माता दी। For advertisements in Channel One, please contact on 7006444 869.